हमनी के आसपास बहुत लोग बाड़े जवन दमा से परेशान बाड़े। बाबूजी के भी बचपन से दमा बा। कई बेर ऐसन होखत रहे कि ओकरा सांस लेबे में दिक्कत होखे लागे। कबोक वो रात में बाबूजी के हालत इतना खराब हो जात रहे कि हमनी के इमरजेंसी में डॉक्टर के लगे दौड़ धूप करे के पड़े। हमनी के कबो इना समझ पवनी जा कि कवना समय डॉक्टर से भेंट कैल बहुते जरूरी बा आ कवना समय घर के इलाज से काम हो सकेला। फिर एक दिन हमार साथी मेदविकी के एस्थमा कंट्रोल कैलकुलेटर के बारे में बतवले। एक कैलकुलेटर के मदद से आप आसानी से जान सकतानी कि आपके दमा के समस्या काबू में बा कि ना। एह कैलकुलेटर के इस्तेमाल कैल बहुते आसान बा। नीचे दिहल डिस्क्रिप्शन में दिहल लिंक पर क्लिक करके आप मेडविकी के एस्थमा कंट्रोल कैलकुलेटर के इस्तेमाल कर सकतानी। अब हम रवा सभे के 5 गो सरल टिप्स बताइब जवन हमरा पापा के दमा के समस्या के कम करे में मदद कईल। रोज गहरा सांस लेवे के व्यायाम अवुरी योग करी। धूल, धुआं आ प्रदूषण से अधिका दूर रही। अपना घर के साफ सुथरा अवुरी हवादार राखे के चाहिए ताकि घर में एलर्जी पैदा करे वाला पदार्थ जमा ना होखे। स्वस्थ अवुरी संतुलित आहार लेवे के चाहिए जवना में फल अवुरी सब्जी ज्यादा होखे। हमेशा आपन इनहेलर अवुरी दवाई अपना संगे राखी अवुरी बिना डॉक्टर से सलाह लेहले कवनो दवाई के सेवन ना छोड़ी। त दोस्त लोग, अगर रवा के केहू करीबी के दमा के समस्या बात आज ही मेडविकी के एस्थमा कंट्रोल कैलकुलेटर के इस्तेमाल जरूर करी। डिस्क्रिप्शन में दिहल लिंक पर क्लिक करी। एकरा से आप आसानी से अपना स्वास्थ्य के काबू में राख सकतानी अवुरी सही समय पर डॉक्टर से मिल सकतानी। दोस्तों, अगर अभी तक चैनल के लाइक आ सब्सक्राइब नहीं की कैले त जल्दी से कर ली। साथ ही यह वीडियो के औरी लोग के भी शेयर करी जेकरा दमा बा आए कैलकुलेटर के इस्तेमाल मदद खातिर कर सकेला। अपना परिवार के देखभाल करी मेडविकी के साथ।